ये चिड़ै नर्मदा मेरा फिर सारो पाँव पखारे। हैया, खिरसा खाए कुदिला रे। हऊ दूधो ने दई रे, ये भाई, हे तोर कटाई मेरा फिर परा तोर दोहाई। जल्दी जल्दी ये करो, अब दू तीन चार पाँच करो बची। चल पूजा करो। चल। मूंग खवाई। हो गया? हाँ। बढ़िया कर आ गए थे, हम देखते चले उनका। गणेश ला भेजा है, हम साहब कैसे देरी कर दी थी। चार घर वो बचे, मत तीन चार घर। बोले, "काहीं नहीं हो, चल, आप निकल जा, दोहा पारा मस्त।" त अभी संगवारी हो, 9 बज के 56 मिनट हो हे, अउ माँ मन के आगी तापे के चालू हो गे। अउ अभी खाना खान भाई, पहाटिया ह लेट से आइस ना, तेकर वजह से खाना खान, एक बर्तन मन ल ओकर लेगे हों। अउ ये दे माँ मन आगी तापत हे, अउ लिम्मू ह सो गे रिहिस, तेला उठा के लाहे। अब कुमकुम अउ सिद्धू जागत हे। धुआं आवत रे, ए सिद्धू, धुआं आवत हे। बइठ जा, बइठ जा, तहन धुआं नइ आए। बइठ, बइठ, नी तोरे डहन जाही धुआं ह। अउ ये दे हमर तुलसी महारानी, जेकर पूजा पाठ सब हो गे। ये दे बड़ सुंदर दिखत हे। अउ खाना वगैरह तो हो गे हमर, अब बचे हे तेला ये दे हंसैया ह रीता करत हे। पूड़ी बहुत सारा बचे हे, ये दे अतना कस, तेला सुबह कन दाऊ ह खाही, चाय समेत दाऊ खाही, लइका लोग सब खाही। अउ ये दे अब्बड़ बरेल धर लिस। अउ ना आज के दिन ना संगवारी हो, आगी तापना बहुत जरूरी रहिथे, काबर कि ये ह जो भी कुछ एकर नियम हवे, मतलब आगी तापना आज के दिन जरूरी रहिथे, जेठौनी के दिन। ते ताप डरे से, अउ एहे कोन कोन ला आंकबो? हाँ, पहिली हमन ला आंकय, अब तो लइका जाथे, छोड़ दव किथन न रे। लिमेश ला कतको उठासे माँ हा, मगर नइ उठिस। केला भी दे रहेन, तभो नइ उठिस। वापस केला रख देन, अउ आगी ह तेदे बुझा गे लगभग। अउ दाऊ ह ना, ओह उठबे नइ करंव कहिके नइ उठिस हे, काबर कि पानी भींग के आहे अउ खाए बर तक नइ उठिस संगवारी हो। ओर अंदरे में नी दू तीन ठक पूड़ी अउ सेवई अउ सब्जी ला के दे रहेन। अब ये दे मन दोनों कोई बाप बेटा, एकर चंदन सो हे, ओकर दाऊ। ये मन ह दोनों कोई सूते हे, ते उठबे के नाम नइ लेवत। चंदन, ए चंदन, चंदन, चल आगी ताप बे, चल। भुर्री बारेन रे, तोर बर भुर्री बारेन, चल आगी ताप बे, चल। हैं? दाऊ ते हा? दाऊ? चल आगी ताप बे। चल, चल आगी ताप बे, चल तो, चल तो। चल बारे हन तोर बर। हाँ? चल ना। ए तुलसी माता ह बुलावत हे, चल। कइसे? चल ना बेटा। ले दे उठिस संगवारी हो, त ऊ में पाक लावत हो। चल, ये दे चंदन, देख तो। आगी ये दे, एक कन बचे हे, चल आगी ताप। चल बेटा, पीढ़ा दे। चाउर छिचा गे रे। चल बइठ, चल बइठ, ले बइठ। ए, आराम से। हाँ। ए तो गए हैं। चल टीका लगा रे चंदन, ओ भभूत के टीका लगा बेटा तोर माथा में। ए चंदन, अरे, ओ दे दादी लगाही, दादी लगाही, ओ देख तो नहीं करत। अभी संगवारी हो 10 बज गे, अब आगी ताप डरेन। अउ सिद्धू ते काय खाहूं किथस रे? हैं? ये दी देख। हैं? आय रहिस हे? ऐ, गन्ना खाबे रे? हैं? ये गन्ना खाहूं कहाथे अभी। सुबह खाबे बेटा, सुबह। ठीक है? जा वो दे, वो दे, छोटे वाला हवे, वो दे अंदर में जा। वही दे अंदर में। हाँ, निकाल ना उही में केला। तो ठीक है संगवारी हो, वीडियो ल इही कर लास्ट करत हन, काबर कि दाऊ ह तो उठने वाला नोहे, काबर कि पानी बादर में भींग के ना सब्जी बेचे ना, तो थोड़ा स्वास्थ्य ओकर गड़बड़ा गे अउ महू ल ठंड लगत हे। मोरो स्वास्थ्य थोड़ा ठीक नहीं है, काबर कि ये दे साल ला ओढ़े हूँ, ओकरे सेती एकदम ठंडा ठंडा लगत हे। अउ घर के मन ह तो ठंडा नहीं लगत हे कहिथे, अउ मोला एकदम ठंडा लगत हे, मैं सो भी गे रहे हूँ, एकदम ठंडा ज़्यादा लगत हे तहन। त वो पहाटिया आए के बेरा होइस ना, त उठे हूँ अउ थोड़ा लेट से अइसे, वहाँ 9:30 बजे आइस पहाटिया ह। अउ अभी वो पहाटिया के आए रहिस ते ह ओकर भाई हरे, अउ अभी जो वही आए, अउ आए रहिस भाई वो पहाटिया जे हमर घर के ह, कि बंधा हे कि नहीं बंधा हे, अइसे कहिके, त अभीचे बंधा गे, अइसे कहिके केहेन, त गिस अभी वो ह। त ठीक है, वीडियो ल इही कर लास्ट करत हन। अउ वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।